हाँ तो नमस्ते प्रणाम, कैसे हैं भाई लोग। उम्मीद है कि बहुत बढ़िया होइएगा। तो जैसे कि बहुत दिनों के बाद आज आप लोगों के बीच एक न्यू मैटर पर न्यू सॉन्ग लेकर लाया हूँ और उम्मीद है कि सॉन्ग आपको अच्छा लगेगा। तो सॉन्ग को कैसे गाना है चलिए इसका मुखड़ा गुनगुना कर बता देते हैं। अरे पेन्ही के सूट उट पेन्ही के टाई काना पग मछिया धले बे घुमाई मन खुशहार सा गइल जियरा मिलल हमर बेल भर हाई फाई। सुन जे काम कवनु ना करे उहे काम बाऊ करेला। हाँ जे काम कवनु ना करे उहे काम बाऊ करेला। मजनुआ ये सखी लागेला बाबाल बुलेटिया निकाल जे चलेला। मजनुआ ये सखी लागेला बाबाल बुलेटिया निकाल जे चलेला। जैसे कि आप स्क्रीन पे देख सकते हैं आपका अंतरावन है। चलिए अंतरावन को कैसे गाना है गाकर बताते हैं। हाँ हाँ नया उमरिया ह नया जुनून ह नया हवे महबूब हो ओकरे साथे ही हमनी के जोरा लागी सखिया खूब हो। हाँ हाँ नया उमरिया ह नया जुनून ह नया हवे महबूब हो ओकरे साथे ही हमनी के जोरा लागी सखिया खूब हो। किया रे मैटरी का इंटर का कही ग्रेजुएशन ले पढ़ल बा। मैटरी का इंटर का कही ग्रेजुएशन ले पढ़ल बा। मजनुआ ये सखी लागेला बाबाल बुलेटिया निकाल जे चलेला। मजनुआ ये सखी लागेला बाबाल बुलेटिया निकाल जे चलेला। हाँ तो भाई उम्मीद करता हूँ कि सॉन्ग आपको अच्छा लगा हो। अगर ऐसे ऐसे हिट मैटर पे सॉन्ग लिखवाना है तो मैं अपना नंबर दे देता हूँ, व्हाट्सएप पे कांटेक्ट कीजिए और आप हमसे सॉन्ग लिखवा लीजिए।